मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी सुनछ ना नहीं मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी मुझे विदेशी तू परदेसी मुझे विदेशी तू परदेसी ए प्रेम सफल हेबो आशा जे नाही मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी मते लगाना लो लगाना गोरी प्रेम अरे काई की पकवाउछ भल पाउछ बोले जाउछ भल पाउछ बुलाउछ हां ले मु सत कहूची ओले तो पई जमारू जागा नहीं मो तो भल पाउछ अच्छा हां ए सत कहूची मु तो मु जमारू भल पाई नहीं ले कोन पाई जानि छ कोन पाई नीति राति माते मोरी बुत छुरी मो प्रेम को तू परिबुनी पासारी मोरी बुत छुरी परिबुनी पासारी मो प्रेम सपना न देखल गोरी रात पाई गले स्वप्न जीवटारी मोर कथा मन पेठ जा मोर कथा मन पेठ जा ना हेले मोएठो जीवी बाहारी मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी मते लगाना लो लगाना गोरी प्रेम डोरी ए चगली सदा तू कौन पागिल जाना कौन तमरी प्रेम रे जेते मना कले मुझे पाखक चली आछी जे ए तमे मो प्रेम राजी होने बोली मते तमरे पाखक जीवाक पड़ुछि अच्छा प्रेम मन एते जबरदस्ती करे जाए जानिनी रे बाबा जानी ना प्रेम करूछ ए तू जीवन नहीं जीबी हाँ तमे चाहछ मोठी चली जीबी हाँ ठीक अछि ताले मोर गोटे काम करते मु चल जाऊ काम कर देबी हां को काम कहलो एते बड़े फूल उदा देखो ना केते जे फूल माने फुटी थिले मु सब तोड़ी तोड़ी समाप्त कर देई छी ताले मु कोन करबी हाथ गोटे भारी व्यथा अछि अच्छा हां ताले मु कोन करबी हाथ गोटे ठीक चेपी देबो ए जेबे सेमती कहबो लाज लागुनी जेबे लाई तमर सेवा करथिली सेते बेले तो काढे लाज आसिलानी भगवान हां कोन करबी
ସତରେ ଯିବ ନା? ସତରେ ଚାଲିଯିବି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ଆଗକୁ ଆସ। ए ସେଇଟା କ'ଣ କରୁଥିଲୁ? ସତରେ ପାଇଲେ ନା କ'ଣ? ଚିତେ କହିଲେ ମୁଁ ଦେବି। ଏ କ'ଣ କରିବି ଯେ ତମ ପ୍ରେମରେ ଏତିକି ପାଗଳି ହେଇଯାଇଛି ଯେ ଆଜିକାଲି ସବୁ କିଛି ଭୁଲି ଯାଉଛି। ମୁଁ କ'ଣ ଯେ କରିଛି କ'ଣ ନ କରିଛି ମୋର କିଛି ବି ମନେ ନାହିଁ। ଆଚ୍ଛା ହଁ ସତରେ ତୁ ପାଗଳି ଯାଇଛୁ? ରସିକା କୁହ। ମୁଁ ତ ହେଇଛି ତମ ପ୍ରେମରେ ପାଗଳି। ଆଉ ମୋ ମନ ମନ୍ଦିରରେ ତମକୁ ଦେବତା ସଜେଇ ନିତିଦିନ ପୂଜା ଆଳତି କରୁଛି। ଆଚ୍ଛା ହେଲେ କ'ଣ ସେଇ ସୁଯୋଗ ମତେ ଧରି ଦେବନି? ଜମାରୁ ଦେବିନି। ଏଇ ରସିକା ଭାଇ କୁହ। ତ ଚରଣର ଧୂଳିକୁ ସିନ୍ଦୁର ବନେଇ ଦେ ମଥାରେ ଲଗେଇ ଦେ। ସିନ୍ଦୁର? ହଁ ଜମାରୁ ଦେବିନି। ଦେଖାଯାଉ। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ। ତ ଯେତେ କହିଲେ ମତେ ତୋ ମୁଣ୍ଡକୁ ପଛୁନି ନା କ'ଣ? ସେଇ ଭୂତଟା ପୁରା ମୁଣ୍ଡରେ ପଶି ଯାଇଛି। ଭଗବାନ। ଭୂତ ହିଁ ତମ ପଛେ ପଛେ ଗଡ଼ଉଥିବି। ସତରେ ତମ ପ୍ରେମକୁ ବୁଝିପାରିବନି ନା? ଜମାରୁ ନୁହଁ। ତମ ପ୍ରେମ ମୋ ପାଇଁ କ'ଣ ଜାଣିଛ? କ'ଣ? ତୋର ପ୍ରେମ ପରା ପୁଣ୍ୟ ଗଙ୍ଗା ପାଣି। ତୋ ପ୍ରେମ ତ ପୁଣ୍ୟ ଗଙ୍ଗା ପାଣି। ମୋର ମନ ବୁଡ଼େ ନିତି ଜାଣି ଶୁଣି। ମୋ ମନ ତ ବୁଡ଼େ ଜାଣି ଶୁଣି। ତୁ ନିଶ୍ୱାସ ମୋ ଜୀବନ ଛାଡ଼ି ନ
ସତରେ ତୁ ଯାଉଛୁ ନା ନାଇଁ? ଜମାରୁ ଯିବିନି। ତୁ ତ ପାଗଳି ହେଇଛୁ, ମତେ ବି ତୁ ପାଗଳ କରିଦେବୁ। ଏ ପାଗଳ को ପାଗଳି ଯୋଡ଼ିଟା ଖୁବ୍ ଜମି। ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ଯେତେ ମନା କଲେ ବି କାହିଁକି ଆସୁଛୁ? ତମେ ବି ମତେ ଭଲ ପାଉଛ ମୁଁ ଜାଣିଛି, ସେଥିପାଇଁ ତ ତମକୁ କୁଣ୍ଢେଇଲା ବୋଲି ଜମାରୁ ମନା କରୁନ। ସତ କହୁଛି ମୋ ହୃଦୟରେ ତମ ପାଇଁ ଟିକେ ହେଲେ ମତେ ଜାଗା ନାହିଁ। ମୋଠୁ ପ୍ରେମର ଆଶା ଜମା ବି କରନି ତୁ। ଠିକ ଅଛି ଚାଲି ଯାଉଛି ତାହେଲେ ମୁଁ। ଯାଉନା। रासलीला चलैछिलो हेलो ए हां तबली कोन मते एथि माडो मारिबो ए मा माडो मारिबो कोड तत कोड सुमन दबना कोड हेले मु को भूल करछि कि सखी हेलो ए एते लोक के सामने रे तत कोन लाज लागुनी हेलो ए हेलो मु तांको एमपी सेमते चुमन दउ नथिली त केमि मु तांको भल पाउछि आ सी मो प्रेम राजी हेलेनी बोली जोर जबरदस्ती चुमनटी दउथिली सतरे हेले तमने पूरे पूरे डिस्टर्ब कर देला हेलो ए बोला हां हेलो से पुआटा के किलो अरे से पुआ होछंती से नै छर उठी आनिथिबा व्यक्ति ए मा सतरे हां सखी हेले जे मा कोन तत कोन से प्रेम करछि किलो चमार भल पाउ नहंती भल हेछि ताइले अले एमते कोनी तमने पूरा मो सखी तमने को ताको मो पे मने के आनिबा पड़िबो सखी जे कोन हैला एते दिन पर्यंत हमको पर लुचे की रखिथिला तांको कथा अरे वो सेति भाई क्षमा चाहछि नै पड़ी देखो हेला बाबा हेला हेला हमें तोरा कोन साहाय्य करबो कइलु तांको जाय कि मनेबा पड़िबो सतरी सतरे तबी न जमार बंसी परबिनी सत तबी न केमिति हबो कइलटी ए हेलो ताको न पाएले मु मरि जिबिलो एमिति काहे की कहछलो